मीरपुर भठोर में जसकम आरीसर पारां असलम ख़ैरपुरी जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ु एचा जी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो आरीसर ग्रुप जी अॻुवाण अब्दुल गफूर चांग अल्ताफ़ चांग जी अॻवानी में शहर जे अली बंदर खां एचा जी रैली कढी सुफ़ी शाह प्रेस क्लब खां एचा जी मुज़ो कयो मौक़े ते अमजिद ख़ैरपुरी एडवोकेट इमरान सुमरो महबूब इमरान जी ॿिनि ख़िताब त जसकम आरीसर ग्रुप जे मर्कज़ी चेयरमैन असलम ख़ैरपुरी जी बेगुनाह गिरफ़्तारी जी मज़मत कजे थी हुननि चयो त असलम ख़ैरपुरी गुज़रात ठटो में क़ौमी कारकुन शफ़ी कारनानी जी वरसी तां मीरपुर भठो अची रहियो हो त केस कॉलोनी वटां ठटो पुलिस बेड़ो गिरफ़्तारु कयो आहे उन आलाख़्तारनि मुतालबो कयो त असम ख़ैरपुरी खे फौरी तौर ते आज़ादु कयो दाइर वधायो वेंदो